सारा फेर कोन मर गे रे? अम्मा, देख के जला ना तहूँ हा। हाँ ना रे। सारा वो बढ़ाथे रे, चले, का हो गे? सारा बेटा। ए काका, ए काखर घर का होवत जी? अरे वो सेवक घात वाले लोखन के पोंगा लाने हे, पी पा के नाचत हे। ए सारा बेटा, चल तू। अरे त का होगे बताबे? अरे रद्दा म बताहूँ, चल यार। रुक, रुक। देखा छा डंगचगहा सारा ला, हैं? चला तो। ए, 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 रुक बे, ए, कस जी सेवक, तोर घर में काहीं कार्यक्रम होवत का? नहीं। त पोरोट पहिया ल बंद कर ना निपोर, मोर 12वीं बोर्ड एग्जाम हे, पढ़े नहीं सकत हों मैं हा। मोर पोंगा मोर मन जी, मैं ससन भर नाचहूँ ना तब बंद करहूँ। तोला पढ़ना हे ना, जा दूसरे गांव पढ़। बंद कैसे नहीं करबे सारा? बंद नहीं करबे त मोर भतीजा सोझे पड़ी। नहीं करों जी, जा जो करना है करो। रुक जा, चल। डिस्टर्ब कर दिस। नाचो रे। सारा हाथ तो। ए, एती देख। अउ का निपोर के पोंगा। अउ कहीं हे काका घूमे के लाइक बंजारी में, सरी घूम डरे। देखवाबे का काका? सही सही बताथे रे। अरे देखवा ले ना यार, वैसे भी तोर हर काम बिगड़तेच हे, का पता सही सही बता दे। चल। ए, हट तो, हट तो। एखा ले देख, एखा ले देख तो बाबा। आहा, अति सुंदर जजमान, बहुत अच्छा भाग्य लेके पैदा हो हस। रुपया पैसा तो बहुत कमावत हस, फेर रुकत नहीं हे। कारण आसपास के तोर बहुत बैरी दुश्मन हो गे हे। त एकर हल का हे बाबा? एकर मात्र एके हल हे, ये रुद्राक्ष, एला लाली धागा म पहिन लेबे, बड़े से बड़े समस्या तोला टच नहीं कर सके, तोला छू के निकल जाही, ये मोर गारंटी हे। त कतना होइस बाबा एकर? 500 रुपया। धनेश। अरे यार, तोर सब समस्या बता दिस बिचारा, ओदे हल तको देवत हे, 500 दे बर नटियावत हे। हट, ए ले बाबा। जा। मोर काम जा। चल। ठग दिस का धनेश? अरे छोड़ ना यार, चल चलबो, अच्छा तो हे। गाड़ी निकाल, कहाँ हे? गाड़ी ला ओ पार छोड़े धनेश। जा लेके आबे जा। या काका, हाँ? ये चाबी त मोर तीर हे निपोर। या फेंक, फेंक। हाँ ले। अरे चलो ना यार पगली, वो समय होवत हे पिक्चर के। चलो यार, चलो, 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 चलो। दे दे 5 मिनट, चलो, चलो। अरे वो बूढ़ा आदमी ला छोड़ दे यार, ओला चेक करते थे। ले जाता था। अरे यार, वो जल्दी बैठे रहो। सब आ जाओ। समय तो हो गए, 10:45। स्टार्ट हो गया। एक काम कर पापा, ढाई आखर के खम्मा निकाल तो। अरे यार, हाँ यार। चालू हो गया ना? अरे नीचे रख, देख से, मनीष, देखा? छन्नू भाई, जा तो चेक कर ले हाल ला। हाँ भैया। नीचे रख, कोई नहीं देखे। पापा। या, ये सारा बेटा कोन आगे रे? बंद करो, बंद करो। आगे। मारो, मैं यार। एक झन कहाँ हे? हम का जानन? सरक, पिक्चर देखन दे। बाबा, का लेबे ला? बेसन म धरथे, मन इधर हे। कैसे? सोले हरे का? हाँ, भोले हरे। हट बे! दादा। अरे दादा रे। चिंता झन कर बेटा, अरे हर हफ्ता ना गोदी के पैसा ही तोर अकाउंट में डलाए के जवाबदारी मोर। एक गांव के सरपंच होत हंव, अरे मोर बेटी मन बर अतका नहीं करहूं। ले मैं रखत हंव अभी, जात हंव काम करवात हंव। चला दू भाखा बोले में काय, बात करके देखत हंव गा। मैं तो बुढ़ापा मार के आवत हंव, तुमन जाओ। ले जा। ए, सुन ना सरपंच काका। हाँ, का होगे? एक कन मोरो दाई बाबू के नाम ला देख लेना लिस्ट में तो। तोर दाई बाबू कहाँ रहिथे? पूना गे हे कमा खाए बर, पूना। त एमे नाम कैसे ऐड होही? जैसे तोर वो बेटी दमांद के होय ना, वैसने मोरो बाबू के नाम ला देखना, दाई बाबू के लेना। पागल हो गए का? ये गणेश्वर के टूरा ना? हाँ, हाँ, हाँ। अपन आप बहुत होशियारी मारत हे, होशियार बन गया इसमें। रुक, रुक ना भाई, बात तो करन दे। एकन देख लेना, एकन देख लेना, महूं ते गांव के आदमी अरे जा बोलत हंव त। चल काम कर। चल। चल मारथे भैया, चल। अरे ये का मारही, ये ला मैं पीटहूँ देखबे कुरिया म धान के सौरा ले, काम ला मैं बिगाड़हूँ देखबे। साहब मन आथे भैया। जी सर, जी सर। कैसे चलत गोदी के काम हा? बहुत बढ़िया सर। लीज के हिसाब से काम चलत हे कि पैसा के धांधली चलत हे? अरे ईमानदारी से काम होवत सर, मोर रहत ले काबर बेफिकर करत हव? नहीं नहीं सर, झूठ बोलत हे। लिस्ट म दू झन के नाम उपराहा हे, एकर बेटी अउ एकर दमांद के। का चुप, का चुप, सरक सुन्ना म लग के गचकाहूँ तोला, अभी इही में धरवात हँव, तो रुक ना। सर, लिस्ट ला चेक करो ना, लिस्ट ला। हाँ यार, लिस्ट में 30 झन के नाम हे, अउ 28 झन काम करत हे। शोक पीरा म लिख परेशान। तो सारा बेटा शोक पीरा में एक दलाली करबे। डबो डटा रे। अरे बैठ ना यार, ते तमाशा बैठ। दारू। माँ कसम तोर दारू कहीं। अरे बैठ ना, नहीं बोल। तमाशा करता। चल ना यार, तहूँ। पौवा ल धरे धन। अरे रखे हो ना यार, तहूँ एकदम। चल स्टार्ट कर। भैया, कहाँ जात हव धने? अरे मड़वा नाचे ल जाथन यार। हैं? अरे अउ कहाँ, वहाँ हरदी गाँव जात हँव। वहाँ एक झन बैगा हे ना, जो हाथ गोड़ के टेड़ेक मेचेक ला ठीक करथे। बदला में एक ठो पौवा अउ मिर्चा पाकिट लेथे। उहें लेगत हँव दे तमाशा ल धर के। हमू मन जाबो। अरे का मोर मुड़ी में चढ़ के जाहू, जाओ दूसरा गाड़ी में आहू पाछू पाछू। हाँ। आजा, आजा बाबा। अरे सीधा रेंगे के कोशिश करे कर ना। चला बैठ एती, ओती मुँह करके बैठ। ठीक हो ना? ठीक हो ना? ठीक। पौवा मिर्ची लाए? हाँ, हाँ, लाने दे ना। ए दे पौवा, वो दे मिर्ची हे। अच्छा, ला। ए ले पी, पी। आँख खोल। हो गे ना ठीक? लागत तो हे। 6000 दे। साले तू। काट दी ओला, काट दी। हाँ। आगे धरे साहब। कैसे, सब रेडी हो? हाँ, सब तैयार हे। राव के तू? हमन तो तैयार हे सर जी। अरे तैयार तो हन, लेकिन काटबो कामा? अरे लाए हो ना? हाँ, ठीक हे। अरे वाह, चलो, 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 चलो। बढ़िया हे। मनीष, एक काम कर, ओ मेर ठुड़गा पड़े, जा उठा ओला, हैं? अरे यार, तुमन होले बढ़ाए बर आहो कि मोर काम बढ़ाए बर आहो? ए डोकरी, ए झिटी झंगड़ में का होही? जा, लंबा हाथ मार, जा, चल भगवती। अरे सातू। हाँ सेवक, बता। अरे सेरा फलकाम का जरा। अरे डारा छोड़, मैं पेड़ ल फलकात हँव। ए, काही नहीं हुआ। अरे यार, उठाओ तो, चलो, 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 चलो। आराम से, आराम से चलो, आराम से चलो। आसपास में कैमरा लगे का सेवक? नहीं। दोराचर में चांदी चटके का तो? आता था, आता था। चलो। साले तू। होले ला तो अच्छा बढ़ा हे, लेकिन ये राचर ह त मोरे राचर जइसे लगथे। कोन रोगहा साले मन ह मोर राचर ला धरा हे रे? साला जेन ह मोर राचर ला ला के धरा होही, साले कभी जिंदगी में खुशी नहीं रहा हे। वो साले खांस खांस के मरही वो, कभी वो ओकर परिवार खुश नहीं रहा हे। वो साले चाइना बीमारी मरही साले मन सबे झन। ए, ए, शांत हो जा काका, का तिहार बार के समय हे, काबर कखरो परिवार के बारे में अतना बुरा भला सोचबो जी? हे, अब बुरा झन मानबे, होली हे। का एके दरी ल मोर राचर ला धरा दिही निपोर? शांत हो जा, शांत हो जा, अतना होथे। होले तो अच्छा बढ़ाओ धनेश। हत तेरे सारा हो। आज तोला नहीं छोड़ा रे सारा। आराम से, आराम से। वही दे सुते कुकुर हा। कुकुर हे ना? घर भी सुनसान हे। चल, चल, चल। मोरे गाना सुनत हे। काका, छोड़, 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 छोड़। जल्दी छोड़, जल्दी छोड़, जल्दी छोड़। अरे, डाल ना जल्दी। एक काम कर, ते वो कुरिया ल देख, एला मैं देखत हँव। जा, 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 जल्दी, जल्दी जा, जल्दी जा, जल्दी जा। पाए रे। काय जी के जंजाल तमाशा लेगत हस रे? बाई किहिस गा, फ्रिज फ्रिज के, सोचेंव धर लिया जाए। ले बढ़िया करे, कतक के हो जाही धनी? अब 10-15 हजार के का कम के होही काका? है बढ़िया पा। भागत हँव। त भागबे नहीं त दरिया का बे? भाग। ये तमाशा ला छोड़ दे, धने कुकुर चाब दे। नहीं छोड़ंव काका, मोर बाई मंगाय हे निपोर। जय हो महाकाल। ए, जय हो गौतमी, जय हो तोर, लबर लफंगा नोहन चोर, जय गंगा। ए, पोका पोका शरीर ल तोर, कोनो नियो काली आधा सेमी खाय बर चोर, जय गंगा। देवा ओ माई, कोनो नियो काली। अरे नीचे तो देख। कहाँ हे गुड्डू तोर दाई ददा चोई? सब्बो झन तो खेत गे। अरे देख बेटा, भगवान के नाम में कुछ मांगे बर आन, मना झन करबे। दू मुट्ठी चाउर दे दे, हमर गरीब के पेट भर जाही बेटा। सदा सुखी रहिबे, बड़े बाढ़बे, तोर घर में समृद्धि आही। रुक, मैं आवत हूँ। कोन मचनी कका सुनना परे। डोकरी ढाकरा मन तक नहीं है एकदम। ले ना, ले ना। दे दे, दे दे। सही में घर में कोनो नहीं है बेटा? अच्छा। अम्मा। काका, चला जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। तुमन कैसे? भगवान के नाम में कुछ मांगे बर गे रहेन बेटा, बच्चा एक मुट्ठी चावल दिस हे, हमन कहेन खुश रहा, पूरा परिवार में समृद्धि आही। अच्छा, अच्छा, ठीक। हाँ। लइका गोड़ कैसे दिखत हे? मारब ना, एक फट में लगवा लहू के। ये दवाई ले लीजिए ना मेडिकल से। धन्यवाद भैया। चलो, गाड़ी में देख के चला के निपोर, उरा दुरा चलाथस। ठीक तो बोलत हे। काका, जा भाई दीपक, गाड़ी निकालो। हाँ। जा, जा। मैंने भूख लागत हे। हाँ, चल ना अभी बाहर बिरयानी खाबो ना। अच्छा, फल फ्रूट खाबे, फलाहारी। बैठ, 5 मिनट, आवत हूँ। आवत हूँ, बैठ। ये केला कतका रुपया दर्जन भाई? 80 रुपये दर्जन है भाई। 80 रुपया। ले न, दो दर्जन दे ना। दिखा बाबू, कहाँ लगे? यहाँ पे। तो टेंशन मत ले, प्यारी प्यारी किसी कहूँ, सब ठीक हो जी ना। बाबू, माथा पे। हाँ, वो सब ठीक हो जी। एला चूम तो। कैसे, ठीक लगिस? हाँ, वो आता इतना जल्दी कैसे? सुधर जा बे, सुधर जा, झोलटू साले। दू बार हो गे पीटत सेवक एला। मोर जाए के समय हो गे वकील साहब, मोर संपत्ति का होही? चिंता झन कर बबा, ये वसीयत के हिसाब से तोर आखिरी सांस तक नाती पोता तोर परिवार के जो भी खड़े रही, ओकरे ये संपत्ति होही बबा। चिंता मत कर, फिकर करे कोई बात नहीं। हेलो, हेलो। कहाँ भैया? या हमन तो कमाए खाए बर बाहर आ गे हन गा। अरे तोर बाबूजी के तबीयत खराब हे। अब मरन दे साले ला, हमर बारे में नहीं सोचत, हमन काबर ओकर बारे में सोचबो जी? अरे वसीयत में लिखा हे। हाँ? जे ह ओकर तीर में खड़े रही आखिरी सांस तक, ओकरे नाम में हो जाही संपत्ति ह। हेलो। जा तो बेटा, जा तो जल्दी तोर दादा करे जा तो, वसीयत में देखत। हाँ, ले जात हूँ, जात हूँ, जात हूँ। अउ सेवक, ये दे लइका से बियाह शादी। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, दादा। तोर पापा कहाँ हे बेटा? उमन कमाए खाए बर गे हे दादा, हैं, तेकर सेती मैं आया हूँ। बने हो ना राजा, हैं? का हो गे? जाबे अपन अपन पापा ल बुलाहू। हेलो। हाँ, हो गे बेटा काम। अरे पापा, ये सारा रे संपत्ति हमार हो गे। गलत हो गया का जी? हाँ, एकदम परफेक्ट। सारा बेटा, तो छत में आको हला, रुक। सेवक। आउट हे, आउट हे रे। नहीं भाई, ट्राई बॉल रहिसे। चल, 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 कोई ट्रायल नहीं, चल, चल, चल। तीसरा नंबर मोर, चल, भागो तू। धनेश, एक बार तो महूँ ल खेलन दे यार। अरे का निपोर खेलबे, तोर पारी आही त खेलबे, अभी बॉल डाल, चल। गंगा मैया की जय। मैं अतेक भाग्यशाली हरंव, आज गांव वाले के लिए जल सेवा करे के मोला सौभाग्य प्राप्त होवत हे। बोला गंगा मैया की जय। ये का होवत धनेश? अरे वो नेता मन के तमाशा होवत हे, सारा मन चार ठो मटकी रख दे, भगवान बनत हे। वो मटकी भी हमरे पैसा से ले हे, दलाली के। खैर अपन ला का हे, चल बॉल फेंक। चल ए। मारंव ना, एके फट में लगवा लहू के। अबे सारा, तुही मन तो फेंके हो बे, बे। ये टेमरी के टूरा हे, हाफ मर्डर करके आ। काबर आथे भाई रोज रोज ये मन? अरे वो टेमरी के टूरा हाफ मर्डर करके भागे सारा, वही खोजे बर तोरे। हेलो। हाँ धने। अरे तुमन कैसे काहीं नहीं बताओ यार ओती बर? साले टूरी होए, टूरा होए, दू ठा फोड़ना हे, चार ठा फोड़ना हे, तुमन फटाका धर के खड़े हो, नहीं पोर डौका का। अरे वहाँ हो चलो। धने टूरा होए, टूरा, टूरा। टूरा होए। हाँ। अरे बाप रे माँ कसम। ए, एक बड़ खुशी के बात होगे कका, ए तो हे। ए, बता के ठा बजावंव? तीन ठा फोड़ दे। हाँ, ए ले बस आवाज सुनबे, हैं? हाँ। मोरे आवाज निकल गे। आजा, आजा रे। ओए। ओए। हाँ, हाँ सर, हाँ, आत हंव, आत हंव। ए ले बे, तीन बार बजाहूँ। चल रे, ओती फोड़बो। हाँ सर। ये टेमरी के टूरा ल जानथस का? नहीं जानंव सर, मैं तो 12 घंटे ड्यूटी करने वाला आदमी। वो हाफ मर्डर करके आए। का पता, मैं 12 घंटे ड्यूटी करता हूँ सर, कहाँ वो सब चीज। भैया, भैया, गोबर मा फोड़छुआ हे, रुक। अरे, मैं सही में नहीं जानंव सर, मैं कोई मतलब ही नहीं रखंव। अबे, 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 सारा हो। भाग रे, भाग रे। मारंव ना, एके फट। अब गोबरेच मा फोड़ दिही त का करंव? आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वह अब ये प्यार के एहसास भी ना कका, बड़ पेचीदा होथे यार। जब टाइम टाइम में मिलना जुलना, बात करना, उठना बैठना सब परफेक्ट होथे ना, तो सब मीठा मीठा लागथे। लेकिन जहाँ एक कंडीशन अइसे सामने आथे ना, पता नहीं मन में बेचैनी असन छा जाथे जाने। देख मीठा, थोड़ा से बीच ना एकर नाटक चालू हो जाथे यार। हाँ यार। चल। अरे, तू बस समझा तो मोला यार। अरे का समझबो यार, वो चल गाड़ी में समझबो तोला, चल। तू नहीं समझ सको यार, मोर ऊपर का बीतत हे अभी। सब लोग समझता ना। ए, रुक, रुक, गाड़ी रुक, गाड़ी रुक, गाड़ी रुक। घर में देख, कोई अनजान पर आदमी अंदर जावत हे। अरे ओकर घर ओकर, पर हमला का मतलब, चल मितान। कैसे मतलब नहीं हे? वो बिचारी मन ला कहीं समस्या होगे त तुमन झन देखो, लेकिन मैं जाके देखहूँ। अरे कोई हव का वो? ए काकी, ए काका, अरे जागव भाई, घर में कोई घुस रहे हे। आप सब सुते, तइसे लगथे कूद के जाए लगही, हट तो। चल, चल, चल। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। ए, ए, तुमन कोन हरव मोर घर में खुसरा? अरे वो सब ला छोड़, हमन कोन हरन, का हरन, पहले एक बात बता, एक अनजान आदमी दरवाजा कूद के अंदर आए, चोरहा टाइप के, ओला देखेव का तुम? ए दादा। अरे हमन तो अपन आँखी से देखेन, कैसे यार? हाँ यार, देखे। एक आदमी, माँ कसम, मुझे देख, मैं फंस गया, तोर चक्कर में आज फंस गया हम यहाँ। ए कुरिया, कोन रहिथे? यहाँ मोटू सुते। हाँ, बात, ओ गेट ला खुलवा, कुरिया खुलवा, बात ला मान, एक अनजान स्कूटी बाहर खड़े, जा देख। खोल, खोल, गेट ला खुलवा, खोल। गेट ला खुलवा। बाहर बहुत खले जरूर। ए टुरी, सच सच बता कुरिया। ए तोर घर हे वो? हाँ, मोर घर हे। अब मैं जान रहे हूँ, मैं जान रहे हूँ, कोन हे? सेवक, सेवक। हाँ। हाँ, हाँ, हाँ। बस 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट। देखत हो, देखत हो। कैसे बे? एकन घूमे ला रहे हैं। तैं के दारी कुरियाच में घूमबे सारा। दबो डटा रे। के ठन निकाले भैया? 1 किलो घर भिजवा दे। तोरे कैसन फंसा था? चारा मोनी मिला आज का? कैसे धनेश, फंसा थे का? अरे नहीं फंसा थे यार, सारा मन ठुनक ठुनक के भागत, भाव बाढ़ गए ना। और सुबह सुबह मोर गरी म कुकुर मुत दिस यार, बस आ गया जाने। वो तो, बहुत दिस, बहुत। हाँ, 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 हाँ। धनेश, एला मोला दे दे रे, आधा आधा मारबो। निपोर के आधा आधा मारबे, हाँ? एक ठा लोकन के फंसे तेल तोला दे दूँ, झूठ समझे, दारू के लालच में तोला दूँ। भागो ती, चल अपन काम देख, चल, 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 चल। दारू के लालच देवत हे। भारी चिपास आदमी हे। मोर तिरन चतुराई करथे डोकरा। बाबू, बाबू, मछरी खाबो का? अरे भाई, तोरो काबर मन रहा हे? कैसे जी, मछरी बेचत हव का? 1.5 किलो हे, ले जा, 200 दे दे। नहीं पापा, मर गे, नहीं लेवन। अरे कहाँ मरे यार, चो ये दे बेटा, अभी तो निकाले हों, हैं? 5 मिनट होवत हे, छटपटात रहिस हे। त कैसे अकड़ गे? अरे कहाँ अकड़े हे यार, हैं? तो लेना कि नहीं बे, हैं? साले, चेक कर ले। रहा तो देखा। मोनी में लाता क्या? आय, पापा जिंदा हे, ले ले। अब तो लइका ल मारहूँ त मार दिस कि बे। हट बे। ए काका, कहाँ हे सेवक? दिखत नहीं हे निपोर। छट्ठी मनाय ल गे हे जी। हुआ यार, काम धाम ला छोड़ के छट्ठी मनाय ल गे। गाड़ी कैसे बंद होगे यार? तेल नहीं होही भैया। हाँ। कालीचे 200 रुपया के भरवाय रहेंव, माँ कसम। त अइसे कइसे बंद हो जाही? का पता यार, ये गाड़ी मोला अइसने पदोवत हे। रा, टूरा मन ला फोन लगा के बुलावत हंव। टूरा मन ला पूछबे, भरोसा नइ होय मोला एकर ऊपर। भारी कंजूस हे भैया। अरे, पानी टंकी। कोचक ना ओला, कोचक ना ओला, कोचक। रा ना, रा ना, रा ना, देखो। लग भी तो सही हे, इंजन, अतना जल्दी इंजन काम कइसे मांग दिस? नहीं। भाई, ये तेल वेल नइ डलवाय गाड़ी में, पी खा के उड़ा दे, हमन ला पहिनावत हे जाने। हाँ, सही बात हे। एक काम कर, मोबाइल के टार्च जला तो। मैं तो मोबाइल नइ धरे भैया। अरे, वो फोन में बात करत हे, महूँ मोबाइल ला घर में भुला गे हंव। माचिस धरे? हाँ, माचिस धरे। माचिस दे। सुन ना, गाड़ी ल डोला, तेल होही ना त माचिस के अंजोर में दिखही। चल। आग लगा दी, आग लगा दी। अब हमर सेवक भाई एंट्री लेवत झमाझम टीम से, अउ बहुत जगह से बहुत आदमी पटक के आए। आज देखथन हमर भाई का पटकथे, दू चार झन ला बिल्कुल पटक के जाही, वाह, धुआंधार में से। वाह, क्या बात है, वाह, वाह। अब हमर सेवक भाई लेके जाथे। ए, खाऊ ले रे, कइसे, आ तो यार, कइसे पॉइंट मिल गे ओला? अरे मोर कका, सुक्खा झापड़ मारे, देखे दे, रोल ऊपर गे निपोर। कोन सा खेल के नियम हे कि त लड़ाई झगड़ा कर सकथन, कइसे हो जाही? फाउल हे वहाँ। त एक पॉइंट काटो, घर में नइ जानो, काटो ला, बोल, एहल बोल कमेटी ला। अरे दे तो। कका, सारा मन सब मिले जुले, लेकिन तैं चिंता झन कर, मैं तोर बदला लूहूं। अरे धनेश तोर बदला लिही, चल। अब हमर धनेश भाई लेवत एंट्री भीमभौरी टीम से, धरती माता के पैर छू के। अब ये मैच रहिगे हार जीत के नहीं, अब मारपीट के, काबर कि हमर का धनेश भाई फाउल हे। एक मिनट, एक मिनट। आ देखथन। आ तो। अब मैं कइसे फाउल होंव? ते मारपीट करे हे। अउ वो सुक्खा मोर कका ल झाड़ के गिस, रोल उपके हे दे तेन ह। तोला थोकन लागिस हे? अरे, त मैं कोती खून खराबा करके आंव निपोर, हैं? अरे, कका, ते आज 10 मिनट मत रोक। नहीं रोक। मारो रे। हेलो, हेलो, मारपीट से कुछ नहीं मिला है। शांतिपूर्वक। चुप। अरे दादा रे। राम भाई। मैं आ रहा हूँ। क्या फिंगर लगा? ला, 35 किलो ले ले। ए राम भाई, 35 किलो तौल रे। पीली भाई। ले नहीं यार, अउ कतक समय लगही, घाम में चरचरा गे। रा ना निपोर, एकर बाद तोरे पारी। ए दे। देवकी, आ जा। जा, 35 किलो ले लेबे। देवकी जल छतरी। अरे मैं ही तो आंव। फिंगर लगा। जा, ले लेबे 35 किलो। 35 किलो तो हे यार, एला का तौलत हस, बोरी ला के दे दूं। फिंगर लगा। जा, 35 किलो तौलवा ले। उतार तो, उतार ना, ए, उतार। राम कइसे चावल दे निपोर, आधा चावल आधा कंकड़ हवय, हर कौरा में किट किट करत हे, छान के ला, दूसर चावल दे मोला, मैं नइ खांव एला। कइसे फालतू बात करथस यार, घर के आदमी हो त मैं खराब चावल दूं? जइसे सब झन ला बांटत हंव, वइसने तहूं ला बांटत हंव। जा, ओतका होथे। भैया, वो रतखा चावल ला सकेले हंव, तेला कति रख। दुनिया के मनखे मन ला चूतू बना के। बड़ ठंडा हे कका। अरे का टूटत हे रे ठंडा। प्रधानमंत्री आवास योजना के नाम। वहाँ दे आवास योजना के नाम निकल गे किथे कका। भर रहे रे। हाँ। वो दे सोसाइटी में चिपके किथे, चल तो। आवत हंव अम्मा। तुंहर नाम आहे का सेवक? उही ल देखे बर आए हंव यार। चल। एकर, हट तो भाई, हट तो। ए साले, अरे यार सेवक, हमर नामे नइ आत यार, घर के ककरो, दाई बाबू ककरो तो आतिस निपोर, 10 साल होगे फार्म भरत हंव। धनेश, चल जाबो आज पार्षद के घर अउ हिसाब करके रहिबो, चल। चल। चलो, चलो, चलो। अरे ए पार्षद, अरे यार हमर आवास योजना में नाम काबर नइ आवत हे? 10 साल होगे फार्म भरत, जबकि हर पंचवर्षीय, 10 वर्षीय में साले हमन रेगुलर वोट देथन, कइसे आ रे? देख ले। हाँ, हाँ। ये दे, देख, इही गांव के नागरिक अन यार, हमू मन देखे दे। समझ धनेश भाई, 3-4 साल होगे, आवास में काकरो नाम नइ आहे। काबर चोदू बनाथस यार, पिछले महीना तोर बेटी दमांद के आ रिहिस हे। ओमन सीधा सीधा भरे रहिस ना। अरे, त मैं का टेड़गा टेड़गा लिखे हंव निपोर, ए दे, चाइना में लिखे हंव मैं, हिंदी म लिखे हंव, मोर का नाम नइ आवत हे। 10,000 दे, तोरो नाम आ जाही। ए, मार के। लगा छोटू। ए, सेवक, सेवक, मोर कारड निकल गे का? निकल गे हे भैया, वो तो बहुत टाइम के। वो अइसे कइसे निकल जाही यार? 11वां नंबर में मोर कारड रहिस हे दे, समय भी एकदम परफेक्ट दिखा, ये दे। वो तो अब्बड़ टाइम होगे निकले यार, जाते संझा कन आबे तें ह। कांति साहू। डबो डटा रे। फिंगर लगा। दूसरा उंगली लगा, नहीं आत। एला लगा। अरे यार, ये भी नहीं आत यार, तीसरा उंगली लगा। ये सारा सनिचरहा हे निपोर हा। सेवक, आ ना कन चढ़ाय लग भाई, आ ना। सारा जामुन के रुख शाम कन आधा मांग। मता सारा के ला पुर लूहूं।